आज किए जीव स्कूल पाखक पाला देखा कहीं कहीं हेंड कहीं हेंड कहीं गोलू एटा गोलू षेंढ नुह तू षेंढ कोटा गोरु कोटा चिन्हिचु ना कहीं कहीं गोलू कहीं हेंडू हेंडू सेटा षेंढू सेटा गोलू आ बलद कहीं बलद बाछुली आ गाई गाई गड़ी पड़ी टिया गड़ी पड़े पूरा मुंड ढो रे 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 पहिला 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 आ